तेरे एडको ना भीतर कनिका घंच जंगल भितर आम झुलुआर मोर चली चली जाऊँ आगे कौन अच्छे आम जानू बाघ अच्छे नई रे फटो उठार अच्छे तालुआ जीव 10 किलोमीटर है ना कौन जीवा जगह देखे बढ़िया जगह चलनु ये तो 10 किलोमीटर पाखरे ये देखे चल घूम करदे गाड़ी हो 80 टका बाड़ उठ भीतर कनिका घंच जंगल जो बाड़ 80 टका बाघ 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 मारे मारे झुलुआ बाघ मारे गाड़ी झुलुआ बाघ हेन्ताଳ बड़ देखु तू हेन्ताଳ बड़ हेन्ताଳ जंगल आ भाई झुलुआ याडू के आसुन झुलुआ हेन्ताळ बण तेरी मेरी तेरी काधुआ ले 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 काधुआ रे बापा रे ले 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 हे जोता आनु भल बुझलु कुआडे गलु बे देखाउनु हाँ तू अच्छु अच्छु तू